मेंदरा लगी रई होतेंग। निमा गे जोहार ओ लग्गी होरमारिन। मेंदरा लगी रई होले जरा सा कमेंट नना चिआ। पता मला मेंदरा लगी रई कि मला, मलखा लक्कादन। पहें ऑनलाइन एथरा लक्कदन नीम। मेन्ना नू जरा सा जो गहड़ी लग्गा ओंगी लाइव स्ट्रीमिंग मन्ना नू। एन्देर काम कत्था बादन अदि की जोक गहड़ी ख़ोख़ा नू इसन मेंदरी लाइव स्ट्रीमिंग मनी। इद तेंगोर चोर होले ने ओरे नू ने। लगे अन्ती मना लगी रई, मेंदरा लगी रई। लगे अन्ती कोड़े अन्ती। इन्ना जे, इन्ना कत्था नना लक्कादन। इन्ना तो गुड मॉर्निंग। संजू उराँव बआ लक्कादस गुड मॉर्निंग। हाँ, होरमारिन दौ पैरी। ठीक रई? और निकिर अंड़सकानर। लगे अन्ती। इन्ना ता जे टीप रई, डंडी रई, ओन्टा कविता रई, कत्थ डंडी। इया इदी गही नामे रई अख़ना मनो। इदी गही नीम अख़ा लक्कादर कि टुडुस एन्देर बआ लक्कादस। ई टीप जे रई अख़ना मनो, इदी गही टुडुस तलदस भीमसेन खलखो। ते इया नू जे रई, जे कत्था तेंगका रई, ले गुड मॉर्निंग होरमारिन। तो ई टीप जे रई, ई टीप नू जे टुडुस रअदस, तंग्है कत्था बाचका रअदस, इदिन आस सोझे सोझे कत्था मला बाचकादस। इया नू ई टुडू गही जे कत्था जे रई, ईद बाता रई हनी लेखा, ई के काम कत्था जे रई बआ लक्कनर, इस सोझे से मा बात, अलंकृत नन्दर बआ लक्कस। अलंकार मन मंजा केरा कि एकाम कत्था एंगा जैसे कि निकिर बानर कि निकिर मुंजरना कानो, होले बानर कि आस मुंजरस केरस मा बानर, आस जियान मंजस केरस। तो एन्ने लेखा दी कत्था से जे हनी बुझ बुझौवल लेखा जे मनी उठी, अन्ने लेखा हूँ बआ ओंगदत नाम। पहें इस कत्थन जे डंडी नू तेंगकादस, कत्था डंडी कमचकादस, आस तेंगकादस सोझे सोझे कत्था, अरा आ कत्था दी तेंगकादस, जे नम्है मझी नू मना लगी रई। अदी ती मुन्द मल्ला, एका कत्था नम्है मझी नू मना लगी रई, नाम एरदत, आ कत्थन आस टूड़कादस। पहें आ कत्थन टूड़ा दरा आस नन्ना कत्था तेंगकादस। अरा अदिन बादस कि नमा गही अख़ना मनो कि एन्देर एकासे मनी, इदिन नमा गही अख़ना रई। तो इदिन एरोत नाम पुथी निम्है गुसन मनो, नीम एरा ओन्दर नीम। तनी बड़ा कुक्को कोकरो, तरा माख़ा टोकारची, ओइना ना ख़ोसना, एन्देख़ना ना पेसगना, एन्देर अख़ोय, एन्देर गे, भिनसारो ऊख़म अरनारी, गुद्दा कत्था अख़ना मनो। इस बआ लक्कादस टुडुस। इद ने रई, तनी बड़ा कुक्को कोकरो ने रई, कोकरो जे रई, अदी कुक्को मनी कोहाँ लगी का सन्नी कोनो कुक्को मनी जेब कोहाँ अन्ने अदी गे रई, शरीर रई अन्ने लेखा जे रई, आ बग्गे मला। अदी कुक्को सन्नी कोना मइय्याँ रई। दरा आदन नी माख़ा बके जे रई काली। माख़ा बके दी। नीम माख़ा बके एरोर नीम मेंजका हूँ मनोर नीम। पैरी भरे दी, पैरी मन्ना ती मुन्द दी, अदी गही भिनसरिया मन्ना ती मुन्द दी, अदी गही, यानी माख़ा 2-3 बजे माख़ा लेखा नन्ने लेखा मनो, दरा चोआ, दरा कोकरो चो, कोकरो चो बोचो। आद एन्देर मनी, तरा माख़ा जे आद एन्देर तेंगा लगी रई। अदी गही नलख ती एन्देर हूँ मल्ला। ओइना ना ख़ोसना, एन्देरा ओइना रई, एन्देरा ख़ोसना रई अदी गही। एन्देख़ना ना पेसगना, ख़ल्ल नू काली दरा ना के नलख ननी। मला आद ख़ल्ल नू काला दरा, एकाम नलख मल ननी। पहें आद एन्देर गे एन्ने लेखा ननी, भिनसरिया चो कालो पैरी धरी, और फिर इसके बाद अंडा दो कड़ा कड़ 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 एन्ने लेखा नोनो ख़ेक्खा उठिन, अरा दरा फिर इसके बाद चो दरा फिर बो के एन्देर मना लगी रई। तो आद एन्ने लेखा कत्था एन्देर तेंगा लगी रई। आद एन्देर गे एन्ने लेखा ननी। ते ई जे रई गुद्दा कत्था नमा गे अख़ना मनो। कोकरो गे जे नलख रई, होरमारिन एजरताना गे नलख। तो भर माखा दिम हने चो पैरी मन्ना ती मुन्द दिम, दम मड़ंग बड़ंग मनो, दरा होरमारिन एजरती दरा तेंगी। तो अदी गे नलख रई गुद्दा कत्था, चाहे एका बेड़ा हूँ मना कला, चोना रई पैरी भरी, पैरी भरी। एकदम चोना रई पैरी भरी, होरमारिन तेंगना रई, टोकते काना रई, अरा नलख नू लखना काना रई। अदी गे एन्दराम नलख मल्ला, तो अदी गे जे नलख रई, अदिन नन्ना रई। तो इदी ती नमा गे अख़ना रई कि नमा गे कोकरो लेखा पैरी धरी दिम चोना रई, अरा तंग्है नलख नू लगना काना रई। नन्ना बड़ा कत्था उठी मला। इदिन कोकरो तेंगा लक्की रई कि पैरी मंजा चोआ, पैरी मंजा चोआ, नलख रई चाहे मला रई, नमा गे पैरी धरी चोना रई। ठीक रई? अगुवारो तक्कुन नाम कुक्क कोहाँ डौं पोक, डौ डौ बोंगर नखरना। एन्देर अख़ोय एन्देर गे, सटरा का चिप्रा तपड़ेम, ओन्द कुटिया अहड़न, नोचआम किरो, एन्देर खुटन अख़ना मनो। एन्दरा रई इदिन नेकन बाचका नर? ईद बाचका रई पोकन। कुक्क कोहाँ डौ पोक। पोक जे रई अदिगे एन्देर नलख रई। अतरा अतरा भुंका कुद्दी। इन्नु काली, अन्नु काली, ओ, सॉरी, ईद पोक मला, डौ पोक लेखा जे रई। एन्दरा हेके, कुक्क कोहाँ डौ पोक। पोक लेखा एन्दरा हेके? उरु। ई जे रई अतरा दिमक, दिमक जे बअनर अदिन, अतरा इतरा कुद्दका कुद्दी। एन्देर अख़ोय एन्देर गे, अद एकसन काल कुद्दका कुद्दी। डौ पोक, डौ डौ बोंगर नखरना, एन्देर अख़ोय एन्देर तपड़ेम कुटिया अहड़न नोचअर रो, एन्देर खुटन अख़न मनो। ई पोक जे रई, पोक अतरा इतरा कुद्दका कुद्दी, कोहाँ पोक जे रई, आ नलख तंग्है नन्ते रई। पहें अदिगे पल जे मनी, अदिन धरचा लोच्चा, तद अहड़न नोचओ दरा दिम रो, अदी ते मुन्द अद मल भुंगना अम्बना बरी। इदिन एन्देर नले, एन्देर नलखन इदिन हूँ नमा गे अख़ना रई। इदिगे ईद रई कि पोक जे रई, हुरमी तंग्है नलखन नन्तेम रई। अदिगे जे नलख रई अम्बी मला, अद एरी मला एकासे रई मल रई, अद हुरमी एतरा एतरा काली बोंगका मल नखरी मला, अदिगे जे नलख रई, इजगु तो चोना, अजगु काना, तंग्है नलखन नन्ते रअना, आ तंग्है नलख ती मला भुंगी। त अन्ने रई, अरा एकसन ईद सटरा केरा, अदिगे जे नलख रई, एकसन ईद धरचा लोच्चा, त धरचा दिम लोच्चा, अद कुटिया निंगा अरबो दरो थ्रो दिम चो, एन्ने लेखा मला अम्बो। इदिन नमा गे अख़ना मनो। उचु बड़ा चिचिल बिरबिल कमिया नीदी कोस पोक, कोस कोर भइर तागरका नय दो खेप कोहाँ जतउन चढ़ाई दरा मड़ाय तंग्है होई काली रुजो सबंग अख़ना मनो। उचु बुचु चिचिल बिरबिल कमिया नीदी पोक। ई जे उरु जे रई, इदिगे नलख एन्दरा रई, कुद्दका कुद्दी, कुद्दी द एन्दरा नी, ख़ज्जन अतरा ती होते काली, होते काली, जमा नन्ते काली, नन्ते काली, नन्ते काली। अदरा अद हने ख़ज्जन कुम्मते काली, कुम्मते अरे एन्दरा ओन्टे तंग्है मड़ा कमी लोई। मने एकसन अदिगे मड़ा मने मंजा केरा एकसन अद हने भटरो कालो, एकसन रो कालो। आ तंग्है एड़पा कमते रई। आ एड़पा गे अदिगे एन्देर नलख रई। अदी कोनो नलख मल्ला। नय दो खेपन कोहाँ जत नुई। मने आद एन्देर नलख, आद तंग्है नलखन नलख ख़ज्जन कुम्मा लक्की रई, अरे कमा लक्की रई, लक्की रई दिन रात तंग्है ने लक्की रई। इदी कत्था नू बाबत टूड़ुस कि नमा जे नलख रई, नम्है एड़पा पल्ली नू जे नलख रई, अदिन कमना नू नमा गे लक्का रअना रई। इदिन एल्चना मला रई, नमा गे नन्ते रअना रई। एकासे एड़पा गे पत्त नू जे आलर उठे नना जे एड़पा उठे कमना, एड़पा धसरा केरा, अन्नु आलर लक्का रअनर, अदिन कमते रअनर। ते इदिन इदिन अख़ा दरा नीम अख़ा, उरु ती अख़ा, एड़पन नमा गे कमते रअना रई। एन छिंडरना मल रई, कत्था ते भोंगना मला रई, कि भाई एंग्है एड़पा ने धसरा केरा तेन मला कमोन मला, अइय्या नू अदिगे नलख नन्ता रई। इदिगे नखना रई तो उरु ती अख़ा, आद तंग्है सवंग जे रई, आद अम्बी मला, अदिगे जे नलख नन्ना रई, अदिन आद नन्तेंग रई। त आदिन आस बादस रोजोट सवंग अख़ना मनो। अख़ना रई कि एकासे एड़पा तंग्है एड़पा कमना रई, जरा जरा सा ख़ज्जन मने कुम्मा, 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 कोहाँ ले कमी लुही तंग्है, त अद एड़पा, अदिन हनी मड़ा हूँ बआ लक्कादस टूड़ुस, त मड़ा जे कमी लुही तंग्है, अदिन अख़ना मनो। त अन्नेंग जे रई, नमा गे एड़पा पल्ली ता नलख नू लक्का रअना रई, अदी ती भोंगना मल रई, अरा अदिन नन्ते रअना रई, अदी एल्चना मला रई। इदिन ईस टूड़ुस तेंगा बेद्ददस। तिवनी भौरो कुद्दा कुद्दा, मानी माघ कोनजो, बेद्दा बेद्दा ख़ेना रासी पुंजिया लगी, एन्देर अख़ोय एकासे, एम्बा लसलस तीनी रासी, टप टप छन्ती चुरख़ा लगी, अरजाना महबन अख़ना मनो। ईस टूड़ुस बअदस, तीनी भौरो कुद्दा कुद्दा, तीनी जे रई, जो मधुमक्खी मंजा केरा या भंवर मंजा केरा, ती इबड़ा सब गे एन्देर नलख रई। दीपक उराँवस अक्कुन बालकस, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग। दौ पैरी, दौ पैरी, खटुवर हूँ एंगन दौ पैरी बअनर, भाई, नीम तो कुँड़ुख़र रअदर, दौ पैरी टूड़ा, अच्छा लगन ती। तीनी भौरो कुद्दा कुद्दा, तीनी भौरो जे रई, आ ढेर बग्गे कुद्दी, अत्रा इत्रा कुद्दका कुद्दी, हुरमी गुसन कुद्दी, कुद्दी दरा अदिन दरा बिद्दी, कुद्दी दरा आद काली दे पूंप नेरे, आ पूंप नू उक्की दरा अजगो ते तीना जे रासी जे रई, अदिगे पूंप गे अदिन ओथरी लोही। अनीमा टोप्पो, गुड मॉर्निंग सर बालके। अरे दौ पैरी बा भाई, नीम कुँड़ुख़र रअदर, इबड़ा अख़ा लक्कादर। अच्छा लगे, कोई बात मला। ठीक रई? अनीमा टोप्पो, गुड मॉर्निंग सर बालके रई। ती नाम हने कत्था नना तीनी भौरो कुद्दा कुद्दा। ई जे तीनी भौरो बा मधुमक्खिन बआ लक्कादस, ईस मधुमक्खी जे रई आद कुद्दका कुद्दी, राजी राजी कुद्दी, दरा एरी एकसन एकसन पूंप रई। आ पूंप गुसन काला दरा, आ पूंप ती आद तीनना रासी जे लस लस ननी अय्यन्ता, अय्या ती आ रासी उथरी दरा होई काली। ई रासिन होई दरा अदिन बेंदाचका कुद्दी, ओन गुसन जमा ननी ची। ठीक रई? ओन गुसन जमा ननी दरा अदिन एन्देर ननी, कुद्दी पुंजियाते काली, ओन गुसन जे एका चीजन जे खुर्जी रई, अदिन उइते काले, उइते काले, अदिन बअनर पुंजियाना, मने पुंजियाना पहत ईद नलख मंजा केरा कि इन्ना एन बेंदाचकन दरा उइकादन, नेला एंगा नलख गही जरूरत मंजा, होले ईद ती ती एन नलख ननोन। एकासे रई, आद तीनी रासी तंग्है गुसन उइया लहचकी रई, पहें नेला गे ता अदिगे तीनी रासी मला ख़क्खरो, मने पूंप तो हुरमी उल्ला मल पुंइदा लक्की रई, पूंप मला ख़क्खरा लक्की रई, तो अदी ती ओना मोख़ा दरा आद उज्जो कालो। तो इदिन ईस बअदस ख़ने बअदस कि एन्देर अख़ोय एकासे एम्बा लसलस तीनी रासी। आस बअदस कि ई जो ननी तीनी भौरो जे रई कुद्दका कुद्दी रासी हुरमी ती बेद्दा बेद्दा रासी अंदरी दरा ओन गुसन पुंजी लोही, अरा इदी ती एन्देर नलख ननी आद। इदी ती तंगा गे ओना मोख़ा गे खुर्जिन जोड़चा दरा इताचकी रई। टप टप छन्ताई चुरखा लगे। मने छत्ता जे रई, अदी छत्ता ती चुरखा लक्की रई। मने ई बग्गे आद बेंदी लोही कि अदी छत्ता ती चुरखा लक्की रई। तो इदिन टूड़ुस बअदस कि एरा नलख जे नन्दर, नलख नन्ना नू अमा ख़ोख़वारा। हुरमी गुसन काला, हुरमी नलख नन्तेंगरा। आ नलख नन्ना ती जो जोक ढिबा बरी, अदिन ओन गुसन बेंदाते काला। एन्ने मला कि इन्ना एंगा नलख एंगा ढिबा ख़क्खरा केरा, तो पहें एन हुरमी ढिबन एन मुंजुन चुन। मुंजे चे नेला नलख मला ख़क्खरा, नेला नलख मला मंजा, होले आ ढिबा ती नीन एन्देर नने। इदिन ईस ई पत्त नू बआ बेद्ददस कि नलख नन्ना नू ख़ोख़वारा अमा, उड़जिस नना, नलख नन्ते काला। आ नलख ती जो जोक ढिबा बरी, मने तीनी रासी बरी, ढिबा बरी मने अदिन बआ लक्कादस तीनी रासी, तीनी रासी बरी, अदिन जोक ढिबा नीन बेंदादर अइय्या, बेंदादर एकसन अइय्या ओंगदर, एड़पा नू अइय्या ओंगदर, मखले बैंक नू अइय्या ओंगदर, आर दरा, अदी ई बग्गे ढिबा नीम अइय्या लोहा कि नेला निमा गे खिलपायत बरचा एड़पा नू, होले आद जे बेंदाचका ढिबा रई, अदी ती नीम नलख नना ओंगदर, या पुंजी रई निंग्है गुसन ढिबा रई, अदी ती नीम एकअम कोहा नलख नना ओंगदर। कोहा नलख मने मंजा केरा एड़पा कमआ ओंगदर, या फिर निमा गे कोन पुना बिजनेस नना ओंगदर, या खेती बाड़ी नू लगवा ओंगदर, या फिर नीम हनी म्यूचुअल फंड या शेयर एन्ने लेखा नीम नना ओंगदर, ताकि आ ढिबा जे रई निम्हा और निम्हा बढ़रो कालो। अदिन ईस बआ बेद्ददस ई छतना ती ख़क्खरा खतरा लक्की रई, मतलब कि निंग्है जब ढिबा जे रई बेंदाचका रई, आ ढिबा नीन जब बढ़रो कालो, होले आद निंग्है बढ़रा लक्की रई। तो अदिन आस बअदस जे पुंजियाचका ढिबा रई, छतना ती खतरा लक्की रई, मतलब कि आ ढिबा निंग्है बढ़रा लक्की रई। ढिबा एका बारी बढ़रो, एका बारी अदिगे नीम सही इस्तेमाल ननोर। इदिन ईस बआ लक्कस इय्या नू कि ढिबा नीन ओन गुसन ख़ोंड़ते काला, पुंजियाते काला, फिर पुंजियाचका ढिबा ती नीम नलख नना, आ नलख ननोर होले आ ढिबा निम्है बढ़रते कालो। अरजाना महबन अख़ना मनो। ईस बआ लक्कदस टूड़ुस, कि एरा अरजाना गो नलख जे रई, इदिन नीम आ हनी तीनी भौरो ती अख़ा, कि तीनी भौरो एकासे कुद्दा कुद्दा हनी तीना रासन पूंजी एन्दरा नलख नंजका कुद्दी। किंदा मन अतख़ा फुनगी, किंदा मन अतख़ा लक्कादर, भाई एकदम पूरा लगो सड़ाक से लगो कर पूरा। ढेर कोहाँ ने लेखा रई, अतख़ा रई ने लेखा रई, आद फिर फुनगी रई अदिगे। ढिलो बेचो चोचा निचोत। ताका चेंप बिड़ना पुइय्याँ। तनिक एख़ एड़पा चइय्याँ, एन्देर अख़ोय एकासे मला नोचरा मला हेबड़रा, पोरलूर अख़ना मनो। इया नू जो पत्त नू इया नू बाचका रई कत्था इया नू। बड़ा हुआ तो क्या हुआ, जैसे पेड़ खजूर, पथिक को छाया नहीं, फल लगे अति दूर। इया नू ईस बआ बेद्ददस, कि एरा किंदा मन नू जे रई, अदी अतख़ा नू फुनगी मनी, मनी सुइया लेखा मनी, अद गच्च लेदम कनी ना लग्गी काली। त इदिन, लेकिन अद किंदा मन जे रई, अद एन्ने लेखा ढिलो बेचका कुद्दी, अद इया नू इजका जे रई, जरा सा आंधी तूफान बरचा होले एन्ने लेखा किया हने ढिलो मनो कालो, फिर इतरा ढिलो मनो कालो, फिर आ ढिलो उठी मन्ना कुद्दी। पहें कोहाँ कोहाँ मन जे रई, आद एन्ने लेखा ढिलो मला बेचा ओंगी। ख़ने एन्दरा मनी कि जब बरी, एका बरी, ताका फुल्ली बरी, तो हुरमी मन खतरी काली, एन्देर खतरी काली कि आद ढिलो मला बेची, पहें ई जे रई हनी किंदा मन जे रई, आद एकदम ढिलो लेखा मनी काली ख़ने आद मला खतरी। ढिलो बेचो चोचा निचोत। जे अबड़ा मन गुट्ठी नू जे रई ओड़ा गुट्ठी, चोचा ओड़ा गुट्ठी, अबड़ा सब अइय्या नू रई, आ ढिलो, हनी कुचुर कुचुर ले ढिलो मनते कालो। ताका चेंप बिड़ना पइय्याँ, तनिक एख़ एड़पा चइय्याँ। मने अइय्या नू रई कि ताका बिड़ना नू अइय्या नू, हनी एख़ मला ख़क्खरा लगी रई अइय्या नू। बिड़ना नू इदी कोई फायदा हूँ मल्ला। आ फिर तनिक अदी ती एख़ हूँ मला ख़क्खरी, बिड़ना नू अदी हनी चेंप हूँ पइय्याँ लगी रई, अदी किया काना ती अदी गे एन्दरा की, बछवा हूँ पुल्ली आद। ताका चेंप बिड़ना पइय्याँ तनिक एख़ एड़पा चइय्याँ। इदी ती कोई फायदा मल्ला। एन्देर अख़ोय एकासे मला नोचरा, मला हेबड़रा। ईस बअदस इदी ती जे किंदा मन रई, अदी ती एन्दरा अख़दत। इदी गे फायदा इदी रई, इदी गे एरा नीम जे किंदा मन रई, अदी अतख़ा इकलांक हूँ पंजा दरा मला खतरी। जैसे ढेर बग्गे मन गुट्ठी रई, अइय्या नू मनी काली कि ओन उल्ला बरी काली कि आ अतख़ा एकदम पीला ले मनो कालो, पानो कालो, पहें ख़ायो दरा, नोचरो दरा खतरो कालो। पहें किंदा मन नू एन्ने लेखा मल मनी इकलांक। आद इकलांक हूँ नोचरी दरा मला खतरी। ते इदी ती नीम अख़ा, ते इदी ती एन्दरा अख़ना रई। मला नोचरा, मला हेबड़रा। अदी गे अतख़ा जे रई, आद नोचरी दरा हूँ मला हेबड़री, अरा नोचरी हूँ मला हेबड़री अदी गे। इदी नमा गे अख़ना मनो, एन्दरा अख़ना रई इय्या नू, पोरलूर अख़ना मनो। इय्या नू ईस कत्था बआ बेद्ददस ईस टूड़ुस, कि एरा किंदा मन जे रई, आद जे रई ढिलो एन्ने लेखा मंजका कुद्दी, ते इदी ती ईद मनी काली इकलांक हूँ मला खतरी। पहें कोहाँ मन मन्ना ती एन्दरा मनी काली, आद जरा सा हूँ हनी मला हनी ताका फुल्ली मला हनी ढिलो मनी, आद नोचरी काली। ते ई बआ बेद्ददस इदी ती, कि एरा एकासे परिस्थिति मनी, अन्ने लेखा मना काला। ईस टूड़ुस बआ बेद्ददस कि एकासे परिस्थिति मनी अन्ने लेखा दी मना। अगर परिस्थिति मंजा के जैसा ढिलो मन्ना रई तो ढिलो मना काला। अगर इजन फिर जैसे हनी मुंजरा कर परिस्थिति फिर सड़क मना काला। एन्ने लेखा मला कि निंग्है एड़पा नू खिलपात बरचा केरा, अरा नीन पूरा जिया नू दुख नना लोहा, एकदम जिया नू उत्थान नना लोहा, अन्ने लेखा मला बअदस। आस मला खिलपात मनी तो मना चिआ, लेकिन जिया नीन बढ़ियार नना, दरा नलख नना। एकासे बहुत आलर गे दुख खिलपात उठी मनी, आलर चोना दरा तुरंत हनी आत्महत्या नना लोहा, जिया नू मुंजना लोहा। एन्ने लेखा मा मना। परिस्थिति एकासे रई, अन्ने लेखा नलख नना। एकसन निंगा गे एकदम पूरा खोलखना रई, खोलखरा, एकसन निंगा इजना रई, इदिन अख़ा, अन्ने लेखा सुख और दुख जे रई जीवन नू बरते रई। ते एन्ने लेखा मतलब सुख नू बग्गे अम्मा फुलरा काला, कि आलर मोधरा काला, दुख नू एन्ने लेखा जियन अम्मा दुख नना, कि एकदम पूरा नीन जियन मुंजा चिआ, एन्ने लेखा मला। इदिन बअदस पोरलूर अख़ना मनो। इदिन कत्था बआ लगदस कि एरा नीन निंगन जे रई परिस्थिति लेखा मजबूत नना। अरा निकिरी जे खिलपात जे नन्ना जे आलर उठी रअनर, आरिन निंगन धरा अम्मा चिआ, मने कि निंगन एन्ने लेखा मजबूत नना कि निकिर बरोर निंग्है गुसन, निंगन नोचचका कुद्दोर, और पड़ाक से फुनगी ते एकदम पूरा हनी अच्छे कस चक्खी काली, अन्ने लेखा नीन हनी नना, कि निंगन आलर सतवा बेद्दोर, होले आरिन नीन सतवा चिआ। एन्ने लेखा निंगन कमा। अरा परिस्थिति एकासे मनी अन्ने लेखा नीन निंगन एकसन झुकरना मनो या एकसन इजना मनो, डिर मन्ना मनो, अन्ने लेखा नीन अपन नना दरा उइया। होले दिम नीन कोड़े ती रआ ओंगदय, उज्जा ओंगदय हुरमी उल्ला। ती ई कत्था जे रई नमा गे कींदा मन्ने ती अख़ना मनो। इदिम कत्था रई, अक्कुन ता गुट्ठी नू अख़ना मनो एन्दरा रई, एन्दरा एन्दरा ती अख़ना रई, कोकरो ती नमा गे अख़ना रई, डहू पूँप ती अख़ना रई, फिर हनी इदा उरु ती अख़ना रई, फिर तीनी भौरो ती अख़ना रई, आ कींदा मन्ने ती अख़ना रई। तो निमा परीक्षा नू टूड़ना मनो, ती इया नू जे मेनोर कि अख़ना मनो नेखा ती अख़ना रई। तो इया नू कत्था तेंगना कोकरो ती अख़ना रई, कि नमा चाड़े चोना रई, अरा एंग्है नलख नू लग्गना काना रई। ठीक रई? अरा डहू पूँप ती अख़ना रई कि काम नलखन जे रई, अदिन नन्ते काना रई, अदिन पर मजबूत इन्ना रई। उचु बेचा, फिर सौर हनी इदा उरु ती नमा गे अख़ना रई, कोस पूँप ती कि नमा जे नलखन रई, अदिन नन्ते रअना रई, अइय्या नू हटरना मल रई। हाँ, इन्ना मंजा, नेला मंजा, हुरमी नलख नन्ते रअना रई। तीनी भौरो ती कि नमा पुंजियाना अख़ना रई, कि भाई एकासे नमा पुंजियारना रई, अड़जाना एकासे रई, इदी कत्था अख़ना रई। कींदा ती अख़ना रई कि एकासे परिस्थिति मनी अन्ने लेखा नमा गे मन्ना काना रई। इदी नमा गे कींदा मन्ने ती अख़ना रई। ते भीमसेन खलखोस गही कत्था ती अख़ना रई, भीमसेन खलखोस जे टूड़ुस रअदस, ईस कपोडी पद्दा ता रअदस, ईद रायडी थाना ती मनी, ई रायडी थाना तरा गुमला जिला नू रई, इया नू जे कपोडी पद्दा जो रई, मुड़ी परता ती उत्तरे पेंदा नू जे रई, असन इदी ईस गही पद्दा रई। लगे अन्ती ईस गही भीमसेन खलखोस गही कुन्दरना मंजकी रई 27 अप्रैल 1932 चान नू। लगे अन्ती इन्ना मुंजा लक्कादन, हो सके इन्ना 4 बजे जे रई, एन फिर से ऑनलाइन क्लास होन, इदी गही नोटिफिकेशन निमा गे 2 बजे नू ख़क्खरो कालो, एंगा हूँ बेड़ा मना लक्की रई, काना रई, आ गूटी होरमा रई, जोहार, दव बाखदन।